यो, मैं तो अपणा 1 घंटा आराम तै सोऊंगी, मारे जाओ कोई रुक के। ऑर्डर आणा आला सुसरा यो भी कोनी आया, भाज्या का। ओढ़ गा कंबल, या पड़ी, थम मार लियो रुक्के, कितने क मारोगे। बखत तो उठी थी तड़के। पाणी भी ना आता तावळा सा। हे मेरे राम। माँ, के हो गया? ए, के बेरा बेटा, सवेर का नू जी सा घबराण लाग रह्या है, अर नू उल्टी सी पड़ै है, बेरा कोन्या के बण गई के ना। खट्टा खाणे नै भी जी करै है? आम्बी, कच्चा नींबू, मतलब कुछ खट्टा खट्टा सा भीतर तै जी करै है खाण का? कड़ै दिमाग चल रह्या तेरा, नू बताइए पहला तो मन्नै। तेरा, के नाम है, काचा काचा मन हो रहा है ना, तो फिर खट्टा खट्टा भी मन हो रहा होगा, आम्बी खाण का भी जी करता होगा। और आम का अचार। अच्छा। माटी। समझ गई मैं, जड़ै तू पहुंच गई है। बावळी त्रेड़, मन्नै नू बता दे, किसे माणस नै उल्टी पड़दी हो, जी घबरांदा हो, उसका मतलब एक यो ही रह गया के? तो ये लक्षण तो जो है, ओए। लक्षण तो तन्नै बेरा नी, डॉक्टर मेरे तै बेसन की, छोल्यां की, इनकी सब्जी खाण तै नाट रह्या है। अर रात तन्नै मैं धक्के तै खुआ दी, उस तै उल्टी पड़ै है। हे, धरूंगी रेपटे की। मैं तो नू चाहूँ हूँ कोई पोता पोती आवै मेरा, उननै खिलाऊं, या बुढ़ापा में मेरा बाळक जमुआओगी। माँ, पोता पोती ना आवै तो के हो गया? छोटी नणंद या छोटा देवर तो आ सकै है, है ना टिल्लू? डॉक्टर के दिखा के ल्याऊंगी, पागल वागल होगी तो। ए माँ, जाण की कोई जरूरत कोनी डॉक्टर के। वो डॉक्टर नै मेरे नै एक छोटी सी वो के दिया करै। अरे मेरी ना कहती, तू बेरी बेरी बात करण लाग रही सै, जिब कहूँ डॉक्टर के ले चालूं तन्नै। के मेरे के हो रहा, मैं तो ठीक सूं। हाँ तो मेरे के हो रहा है? ओ बासी सब्जी खा ली जिब तो हो रही है उल्टी। सारी हाण बस उल्टी बात दिमाग में सोचेगी। रोटी बना ल्या। बेशरम। सच्चे में कुछ कोनी? ए, किम्मे कोनी। कुकर समझाऊं इब, अब ढिंडोरा ना पीट दिया कितई। इसा ही दिमाग सै तेरा बड्डा। ओह। मन्नै तो कुछ गड़बड़ लागै है। माँ के पाँ भी भारी भारी से दिखै हैं आज। झूठ बोलै है माँ। अर इस बात का तो मैं भेद काढूंगी। पीछे पीछे जाऊं। सुणो के, एक बात बताऊं? हाँ। पत्ती क्यां ती खाण लाग रहे हो? आज किमे खट्टा खाण नै जी, इसा इमली खटार वर्गी चीज खाण नै जी करै मेरा। और तो किमे पाया कोनी घर में, जामण के पत्ते खाऊंगा मैं तो। हे भगवान। खा के देख, स्वाद है। फूक दे ना परे नै। अरे ये ना खावै। क्यों? तू क्यों काळा मुंह करवाण लाग रह्या सै म्हारा? लुगाइयां की तो या चीज अच्छी होया करै, पर तेरी तो अखबार में छपैगी इतने बड्डे बड्डे अक्षरां में। अरे पत्ते तो फिर, पत्ते खाणे तै अखबार में छप्या करै के, बावळी हो रही है। मैं बावळी ना हो रही। एक बात बताऊं, इनका मैंने थोड़ा है ना, नून सार मिला कर इन ताऊ खाओ ना। हाय राम, या एक खबर तो मैं सुणाणा ही थी। के? तेरी माँ भी प्रेग्नेंट सै, इब तू भी प्रेग्नेंट हो गया। हैं? के बोल रहा है? मैं किस किस नै संभालूंगी, हे भगवान। अरे पत्ते खाण तै कौन प्रेग्नेंट हो है? तेरा खट्टा खाण नै जी करण लाग रह्या, ऊपर तै उन पै नमक अर मिर्च धर के खाण नै जी करण लाग रह्या, नून तै तेरी माँ उल्टी गेरण लाग रही। देखो, मैं नू कहूँ, जै किमे लागती हो ना गड़बड़ सी, तो डॉक्टर के चाल के ना दवाई ले लो। स्याणा, काळा मुंह हो जाएगा घणा भूंडा, गांव में किते मुंह भी नहीं दिखा सकते। हे भगवान। लुगाई तो जामै 100 बार, उसकी तो समझ में आवै कि भगवान नै वरदान दे राख्या, पर आदमियां का छी। कुकर समझाऊं तन्नै, अरे आदमियां के बाळक होया करै के? तेरा तो ऑपरेशन करना पड़ेगा, वो भी इतना बड्डा। रुक जा, के बोलण लाग रही है? ले, मत कोनी खाऊं, के बोलण लाग रही है? वो खट्टा रस तो, वो तो पिए गया तू भीतर है। मैं तो सोच के भी ना जी घबरावै है। जी के घबरावै, जी तो मेरा घबरावै, मेरे तै पूछ। जै तेरी माँ का बाळक हो गया तो वा जापे में पड़ जाएगी, अर जै तेरा बाळक हो गया तो तू भी जापे में पड़ जाएगा। हे भगवान, मेरा किस आदमी पल्ले पड़ा? तेरे तो सही पड़ रहा है, तू मेरे पल्ले पड़ गई, भुगतणी पड़ रही तू मन्नै। कोई तेरे लुगाई आले काम नहीं, सारी बालकां जू, तन्ने नुए ना बेरा, किसका बालक होया था, किसका ना होया करे। फेर ये लक्षण तो माँ में दिखे थे मन्ने, अरे तू भी नुए बैठा आड़े खाटा खाण लाग रहा है। अरे लक्षण तो हमने तेरे में दिखने चाहिए, ये तेरे में दिखते कोनी, तन्ने म्हारे में दिखे हैं। मैं बीमार थोड़ी सूं, और मैं कौन सा प्रेग्नेंट सूं जो मेरा खाटा खाण ने जी करेगा? खाइए भी ना तू खाटा, हमने खुआण लाग रही खाटा तू। तेरी माँ ने समझा ले, जब बाहर किसी ने बेरा लाग गया ना, तो हम किते मुंह दिखाण जोगे ना रहे। बुढ़ापे में आके ना वा बालक जामेगी, नु कहेंगे कि बूढ़ी होके ना या जापे में पड़गी। बालक होने चाहिए बहू के, और सासू जामण खातर तैयार हो रही। भाई बाबू ने भी शर्म ना आई। ठीक सै तो, ठीक सै, तू तो जामिए ना, हम जाम लेंगे। ठीक है। प्रॉपर्टी का हिस्सेदार आ जाएगा। फिर दो हिस्सा में बट जाएगी। हाय, म्हारा कौन सा किल्ला बाटा होगा? तू रहण दे, इतनी ना सोचे। आई बात समझ में तेरे? जाके अपना काम कर ले। काम तो मैं सारा कर आई, तेरी माँ ना संभालू हूँ। और आज तो मन्ने उसके पाँ भी भारे लागे थे, इसे मोटे मोटे। थायराइड हो रही है, न्यू तो खोल ले, दाब दी थोड़ी बहुत देर। और उल्टी उल्टी सोचे है। थायराइड तो गले में होया करे, उसके पायां में क्यों? ए! नहीं पड़ रही तू। तेरे पाँ भी मोटे मोटे हो रहे। झूठ बोल रहा है, आज भी झूठ बोल रहा है। बाबू! भाई, चली जा तू। माँ! चली जा, चली जा। हे भगवान, या किसी लुगाई पल्ले गेर दी मेरे। अरे के बात सै, क्या दिमाग खराब हो गया? ये बाबू, तेरे लिए बढ़िया। के कर दिया बढ़िया ना? ये पल्ला बांध दी मेरे। अब पल्ला बांध दी के, बहू है वर्गी बहू रे, बता के कमी सै? सुन ना ले वा, ना फिर वा कलेश करेगी। बता, रुक्के मार मार के नु कहे, बोले, माँ भी प्रेग्नेंट होगी, तू भी प्रेग्नेंट हो गया। तेरी माँ प्रेग्नेंट होगी? समझ में ना आवे, बावले बोड़ा है। ठीक है, वो मेरे तो कहे, मैं अरे अब गलत कोनी कहंदी, एक तो दो हो जाओगे, अच्छी ये बात सै, तू तू भी बाबू उसके गेली इसा हो गया, तू भी। ले, मन्ने लिया, छांट के अपने वर्गी है। मन्ने तो सुख हो जाएगा, दो बेटे हो जाए मेरा। मन्ने मेरी माँ ने पागल बनाओगे। क्यों? तेरी माँ तू पागल क्यों हो गए? वो पत्ते पड़े थे। हैं। और वो क्या नाम है, मैं ऊंचा था, हैं, लो ले बता, तेरा खट्टा खाण ने जी करे, तू भी बाबू। हे भगवान। बढ़िया काम हो गया तो बस। मैं, देख बाबू, बढ़िया, मेरी बात सुन, बढ़िया कह, सच्ची झूठ तो करने देखो नहीं। एक बात, पत्ते खाओ तो बकरी सै, हैं, रोटी खाया कर, देखो किसा कर लिया पेट, इस उम्र में तो नहीं होना चाहिए फैट। इससे की मारी तो खाऊं बाबू मैं, कढ़ी पत्ता और ये जो कई वो बताए थे, बोले खा लिया कर, ये तो अपने घर में प्योद है, खा लिया, हाँ। इन तो ठीक हो जाए। ठीक हो जाए है, हाजमा तो ठीक हो है। बेरा कोई ना, कढ़ी पत्ता तो है। हाँ। अच्छा रे, हम तो बेरा कोई। यार, मेरी बीमारी बना। अच्छा, उनको था, एक काम करिए तू, छोड़ इन बातां तो, घर की न्यूज़ चल रही है, हंसी मजाक करे बहू, वो तू मेरा आगे बता दे, बावला। और के? और सच्चे जापा करवा तेरी माँ का, बावला दे, उल्टी बात करे तो भी। देखो था, एक बाजार में जाइए, एक त्रिफला डब्बा लेके आइए, थोड़ा हाजमा मेरा खराब हो रहा है। सांझ डॉक्टर बताया एक चम्मच ले लिया कर, और तू खेत में जाए, पानी का अवसर है, मैंने बेरा तो। ठीक सै बाबू। और वो नहीं सै, वो रामफल गए, वो पानी मांगे थे, मैं उन्हें नाट गया था। और जब अतरा गन्नू को अंदर बाबू तो बात हो रही, धमका दिए, इनको मेरे को कोई बात नहीं हुई है। खामखा में। पानी पुनी की दिया बाबू, ये बाबा आगे बाड़ी नहीं बोली क्या अपन ने? बाड़ी बो आगे। और मैं सोचता एक बोले, माँ, गंडे, गंडे। बाबू। क्या था? अरे बेरा है, रोड के सारा अपने खेत लागे, हूँ पाड़े करेंगे आधा किल्ला न तो। हाँ, या बात तो ठीक है भाई। फिर किते तार कसांगे, किते किमे कसांगे, बाड़ी बो के कर देंगे एक वोट में अपने। हाँ, बाड़ी बो लियो ले ठीक सै, फिर बाड़ी में तू गाय गाड़ी मेहनत हो जाए। कोई ना बाबू, ठेका दे देंगे, ठीक है। वो 10-15 रुपये किलो चुके हैं, लाग जाएंगे किमे, दिक्कत ना होगी, आधा किलो ना अपने जई खबो दी तो ऊंच ऊंच जाएंगे। या बात ठीक है। चलो ठीक है, तू खेत में जाइए। अब तो तेरी मौत हो उड़े, झोपड़ी घाल देवा बाबू रहने की, तो क्या नाम है, बो दूंगा ही। मैं तो बैठ गया, मन्ने कोई आठ को नहीं, भाई साएगा। बैठ जाएगा, अपने बेरा बैठेगा तो साढ़े घर बैठा पावा बाबू, तू कौन सा घाट सै? मैं तो भाई छठी वीडियो लाऊंगा, मेरे तो एक बेटा और हो जाएगा। चमन परास तै काम कोनी चल रहा है। चमन परास तै कोनी कहना, मैं त्रिफला को हूँ बेटे। हाँ, त्रिफला को हूँ, उससे काम कोनी चल रहा है। हम मेडिकल में चलो, ताऊ रामफल है ना, वो नु कहता कि राम भाई, तेरा बाबू ने ना भेजा कर ताश खेलने। क्या मैं ताश घाट गेरेगा, पाद घणे मारेगा। तो जब तो कहूँ, सारे न्यू कहते, बोले, पवन तने पाद घणे आवे, त्रिफला ले ले। मैं बैठी ये सोर ने कहूँगा, ले देगा एक पैकेट। ठीक है, इब कित जा तू? मेरा दिशा जी करा बाबू। जाऊं तो कित सूं, मैं भूल गया, कित जाऊं, मेरा दिमाग चला रखा है। आज रोटी तन्ने तेरी बोड़ी दोनों ने एडमिट करवा दिया। जा, जा, करवा दिया एडमिट, चल रोटी खावां। थारा ग्लूकोज चढ़वानी पड़ेगी। स्याणा बेटा है, समझदार हमारा। ले भाई, सही कही है किसी ने, के ये कूलर, पंखे, एसी करेंगे, इनका आगे सब किमे फेल है। कुदरती हवा तो कुदरत की हवा। इतनी बढ़िया तो छाया मिल रही है। हाँ बेटा। ठीक रहे। किमे कोनी बेटा, बैठी थी बाहर हवा में आके। एक बात बताऊँ मैं? हाँ। ले इसने छोड़ आऊँ किन्ने घर में। के बात, क्यां तै छोड़ आओ, के हो गया? के बात, के मिलने जी करा उसका? माँ, इसने करवा दी बेइज्जती कितनी। बेइज्जती करवा दी? इसने तुम्हें बोलना तो आंदा कोनी, ना इसने कह्या ज्ञान। या बस शरीर तो बड्डी होगी, दिमाग तो कदी पैदल है या। अरे के हो गया, किमे होया भी होगा? बताने की बात कोनी माँ, मैं के बताऊं? बतावा नहीं गा तो मन्ने के बेरा लागेगा? अरे तेरे कहण पे इसने आपके पीर पहुंचा दूं, के जवाब दूंगी अगला ने, वे भी तो पूछेंगे। महीने 20 दिन हम झेलण लाग रहे, बाकी झेल नहीं सकती, वे भी झेल लेंगे। और बड्डी करी है, ब्याह ब्याह के भेज दो, नहीं इतने साल झेली है सर। हैं? सफाई से उनने तो, उनका के मतलब है? अच्छा छोड़, नू बता, वो पीसना दिया तो पीस दिया क्यों ने? ले मैं बताऊंगा यो। वो तो बात पिसवा दिया। बताना जरा आगे, पिछले पैसे ना छोड़, खुशी की बात बता। के? नू कहे, तू माँ बनना। ए मेरे राम, मन्ने बेरा था, जिस बात का डर था ना, वो ही करी इसने। उसने दाऊ समझाई थी मैं, ये ढिंढोरा ना पीट दिए तू, पर कौन सी मानना है या? पता ही वाला नहीं के प्लाट में मिली थी उससे, अब उसने कहने लाई थी, घी कर दिए ताई म्हारा 5 किलो, मेरी माँ का गुंद घालना है, बालक हुंदू है। एक बात तो जानी, बहू तो बहू है, है ना? आ रगण बाजी रह रखा, भाई रखा है। और मैंने बोला, गूंद तो खा लिया, बालक बोलक देखी जाएगी। डट जाओ, तमने गूंद की लाग रही है। देखिए छोरे कानी, वो भीतर भीतर बळन लाग रहा सै। यो क्यों बळा है? बालक तेरा हुआ। हे मेरे राम, कौन से कुआं में पड़ूं भाई जाके? क्या बहू वाली चलो दिक्कत थी, बालक सै कोई बात ना। एक यो देखने, सिर में धोले आने हो रहे सै, और कुकर बोलन लाग रहा है। के बात, तू क्यों सुकड़न लाग रहा बेटा, बेटा? बाबू, दिमाग खराब कर रखा है, ये कोई बात बता, करण की हो है? छोड़ दे ना बेटा, मजाक करे सै तेरा बाबू। मेरे बाबू ना आप मन्ना मार दो, हैं, और पाछे गूंद घाल लियो। डट जा, नू बता, वो पीसना गेर रखा था, पीस दिया उसने, ले आया के? कितका ले आऊं था मैं, मेरा दिमाग चला रखा है। यो गूंद गलवाओगा तू? हाँ, गूंद गलवा ले बाबू तू। चल ठीक है। तेरे छोटा भाई आवा एक और। मेरी बात सुन। मेरे घट्टी मुट्ठा दे दे बाबू, तेरा जा छोटा भाई। अरे रुक जा ने, मेरी भी तो सुन ले इब। ये सुन ले माँ, देखी मेरे बाबू ने। ये गोंद लाडू जापे, ये तो देखी जाएंगी। नू करिए, बाजार खाने जाना हो, पीसना तक के ले आवा। हाँ, हम भी तो यही तो चाहिए तेरी माँ। तो गुरुजी उसके साग भी बना सै, और तमने बेरा है, यो मतलब सोचता है, मैं कर सोचूं, यो माथे हाथ मारा है। ठीक सै बेटा, जा, ले आइए। ले आऊंगा। हम भी जरूर ले ठीक, हम भी जरूर ले आऊंगा। थोड़ा ये खाओगे हम? ये सब्जी बना भाई, मैंने तो उसके बचपन तै शौक है खाण का, जे खा लूंगी तो के बिजली पड़ जाएगी? थोड़ी वो भी चाहिए दूसरा। के? वो खाया करो। इमली? ना, मट्टी। के? ए, के सी? बुढ़ा कोनी खाओ। खा राखी सै। के बेरा यो करण होया, तो खूब खा। मेरे तो हिम्मत सै कोनी बालक जामण की, तम जाम लियो। हाँ, यो काम मैंने करवा दे। एक बात और, बालक तो मैं जाम लूंगा। फिर मैंने को रहो, दलवा पूजन जान सही गालो, जो दिखा बात। एक नंबर का एंडी। ओ, देखी जाने, यो काम करियो, ये तारा नहीं बाड़न, तामे राखो। हाँ, तो मेरे तो ना जामे जा बुढ़ापा में कि मैं काम कर लियो, अड़ा के लागी, छोरे के बेचारे का, तमने बेरा है, 100 ग्राम खून फूक दिया। बाबू, या मोटर चला दे, पानी आ रहा है। मोटर भाई छोरा होगा, वो ही चलाओगा, हमको चला दे। डटोगे, काम कर लियो। ठीक है, हम कर अब मोटर चला दो। नो, बाड़ काल चाहिए। और रखी इसकी तो तैयारी। यो ना उठा, मन्ने उठना पड़ेगा। फरमाएगी के? ये भी क्या बात है? के बात, के हो गया? के खा लिया तूने सा? हैं? बेरा ही कोन्या, 5-6 दिन तक के हो रहा है, के ना, कि मैं खाऊं हूँ, जिब्बे उल्टी पड़ जाए। हर जी घबराओ के सूता। बे बांदा खा ले है, खाण का तो आगड़ा कोनी रांडे का। बेरा कोन्या। अरे नू कर, मन्ने तो नू लागे है, अभी बीपी वाली समस्या फेर होगी मेरे तो। डॉक्टर के ले चल। फिर मेरे बीपी क्यों करा? तू डॉक्टर का नाम लेगी वे। तो डॉक्टर के चल लांगे कि मैं चेक करवावांगे, वो बताओगा, दवाई पानी देगा। डॉक्टर मामा का बेटा को लगदा, जांदे नु कहा, 500 ही पर्ची कटवा लो, फिर चेक करूंगा। अड़े ले ले के फाकी फूकी ठीक हो जाएगी। तमने के लागे सा? मैंने कि मैं फाकी फूकी ना ली के, सब कि मैं लेके देख लिया। और देख जाना, फिर थोड़ा आज भाई मैं छोड़ के मर जाएंगी ना जी, बेरा लगेगा तमने। क्यों क्या माँ? हे, फिर तो उल्टी पड़न लग रही है, जी घबरावा है। बाबू। हाँ भाई। मेरी माँ ने डॉक्टर के ले जाओ, और नहीं तो है ना खुशखबरी किमे और दिखे है। मने तो 10 दिन हो लिए उल्टी गेरते ने, और ये चीज अच्छी कोनी। ले मेरे राम, या फिर तो शुरू होगी, स्याणा बहुत होली है, लो कर। ऐसे ना क्यों मारा बहू बहुत बढ़िया, जब भी बोला सुथरी बोला है, यानी मैं न्यू कहूँ लक्ष्मी है। लक्ष्मी तै या जोड़ू हूँ इसका आगे भी। एक बार डॉक्टर के ले चल, इसका भी बहम निकल जाएगा भी किमे कोन्या, खाण पीण तो हो रहा है। अरे, इब तो तने दो बार ले चलूंगा, जै या बात सै तो। और के बाबू, लेके जाओ मेरी माँ ने। हाँ। बहम तो मेरी माँ का लिकड़ेगा, जब इसने बेरा लगेगा के गुल्लू गुल्लू है। ए! चल ना इब। सही कि नहीं? बावळा हो रहा है के, किमे होगा तो मन्ने ना बेरा लागेगा अरे के? मन्ने ना बताओ, फिर बहू तो बता दे। ऑपरेशन करवाए ने पूरे 25 साल हो गए, 25 साल। फिर क्या हो गया? ऑपरेशन हो गया, ऑपरेशन तो। ऑपरेशन जिसने करवा राखे हो माँ, बालक जिसका होणे हो ना, उसके भी हो जाया करे। हे, मन्ने कहण लाग रही, तू जाम के दे दे ना एक आधा पोती पाती, मैं उन्हें खिला ल्यूं। मेरा तो जब टाइम आओगा, जब देख लेंगे हम। ये तो बालक सूं मैं तो इबे। ये तो बापा बालक सै। और के? मैं जवान रह रही हूँ, बालक जामण जोगी है ना, मैं बालक जाम दूँ। तो कुत्ता ही दाव ठीक सै, तेरा की बिगड़ डॉक्टर के चलना ही। डॉक्टर छोड़ दे इसने। चल। ओला काढ ले भी तो। हाँ, काढ ल्यूं, जा। ओला काढ भी ले। तो गेट मार निकलेंगे जिब्बे। अरे, ले, मार, ले, चल। माँ पे माचिस की सीख दे दियो, मुंह में धर लेगी, नहीं तो उल्टी पड़ेगी फिर, इसी हालत में ठीक हो। माचिस दे भाई, माचिस दे। तू चल ना है। डट जा ने, माचिस ले लेण दे। चल। देखो है ना या माँ की अर बाबू की वीडियो, सुथरे लागे है ना दोनों जने। सुथरे सैं, जब्बे लागे सुथरे। फिर इब तो और भी सुथरी हो जाएगी माँ। तेरा दिमाग खराब सै, मेरे ते ये बात ना करया कर। तो और किस ते करूं? ना। क्यों? अपने घर ने फोन मिला लिया कर। हाय, मेरी बेइज्जती नहीं हो जाएगी फिर? मैं अपने घर ने फोन करके न्यू कहूंगी, अक ए, मेरी सासू तो इब जापे ना हो जाएगी। तो मेरी बेइज्जती करनी जरूरी है फिर? और 24 घंटे कति इस तरह हो रही जणू। मैं इब तो बतलावे है आप ही दोनों जने, कोई तीसरा थोड़ी सुने है अपनी बात। तेरा बतलाने का, ये बतलाओ। ठीक सै, उस दिन मैंने कह दी थी कि तुम भी प्रेग्नेंट हो रहे हो, पर बाबू। हाँ भाई। के रहा? इसते बताओ, इसका देख किसा चाव चढ़ रहा है। बताओ, सच्ची बात है। हैं? सच्ची? सच्ची में? माँ, ए, मेरी तो छोटी सी ननद, तेरे देवर, गुल्लू मुल्लू, गुल्लू मुल्लू से होंगे, माँ जी से गुल्लू मुल्लू से। देखा, मैं कह्या करती ना, अक माँ मन्ने प्रेग्नेंट लागे है, माँ का खाटा खाण ने जी करे है। चुप हो जाएगी। मन्ने धमकावे। इब बोलो ना, इब तो तेरी माँ सच्ची में प्रेग्नेंट है। जब तो मैं कह्या करती, मन्ने आसार लाग्या करते, इब तो बाबू ने कह दी, अब छोटा भाई आओगा। इब बताओ, इब किसने धमकाओगे? छोटा भाई, तू न्यू कर, तेरे गाबे बांध, अपने घर ने जा। क्यों जाऊं, आड़े रहूंगी। तेरी कलजीबी जीभ सै। सत्यानाशण, तन्ने पहला यो जिक्रा ठाया था। मैं के करूं फिर, माँ उल्टी इस ढाल गेरे थी। अर के हो गया, इब मेरा बालक ना होए हैं तो फिर मैंने अपनी भाभी तो देखी है, वो भी नुए करया करती। जब मन्ने बेरा लाग गया तेरी माँ प्रेग्नेंट सै। तेरा भाई भी देखा होगा तन्ने। उसका तो उल्टी है ना। फिर मेरे ते क्यों कहा तू? फिर तू तो खाटा खावे था उस दिन। खाटा आदमी कोन खा सकते, हैं? बाकी मैं तेरे मार बाबू ने कति डूब गए, बुढ़ापा में शर्म ना आई ने। मन्ने बेरा है, कुकर रहना पड़ेगा कति लुक लुक के, सारा काम चिड़ा होगा। बाकी ठीक सै, लेट आया, पर न्यू एक तो दो तो हो जावांगे। हर जब बेबे आगी, तो राखी बांधण में हो जाएगी, दूसरे के आड़े ना खाने पड़ेंगे। लेट सोची पर। बेचारी बहू लगी रहे सारा दिन, धीरे धीरे या काट। ए माँ, तू झाड़ू दे। अरे इस हालत में इतनी कोडी हो रही, अच्छी चीज कोनी आ, मैं आप काढ लूंगी झाड़ू। बेटा। ना, तू रेस्ट कर। तेरे तो डॉक्टर ने न्यू कह रखी है ना, अक आराम कर बेड पे बैठ के ने, तने क्याए भी काम का हाथ कोनी लगाना, काम मैं अपने आप कर लूंगी। तू तो बस अपना ध्यान रख। देख, ये ऊपर आला भी बेरा कोन्या किसे किसे दिन दिखाओगा। अरे मैं सूं, उसका जिक्रा करण लाग रही हूँ। किसका? छात सै तो। अरे ऊपर राम भी सै छात के ऊपर। छात के ऊपर? हाँ। पैड़ में जाके देख आऊं। आगे बता। हाँ, फिर देख ली। देख, इस उम्र में आके, अरे बालक तो तेरा होना चाहिए था, मैं तेरी सेवा पाणी करूँ, अर तू मेरी सेवा पाणी में लाग रही है। तो के बात होगी माँ, तन्ने मेरी सेवा करी, मन्ने तेरी सेवा करी, वाए बराबर। इब तेरा बालक हो तू है, मैं तेरी सेवा कर दूं। जब मेरा बालक होवेगा, जब तू सेवा कर लिए, काम ना करवाइए मेरे पे। ना, ना बेटा, बावली हो रही सै। उस दिन तो न्यू लगा ले, एक दिन भी तने बेड पर तले पाँव धरने ना दूं, सारा काम भाज भाज के अपना आप कर लूंगी। अरे घणी बहुआं देखी है, सासू जे थोड़ी मोटी बीमार हो जाए तो उसकी सेवा पाणी ना करे, अरे बुढ़ापे में देख, यो कारनामा होगा। मन्ने तो कारनामा कोनी। माँ, एक बात और पूछूं? हाँ, बोल। यो जब होवेगा या होवेगी, फिर इतने ये जवान होंगे, इतने तू बूढ़ी कोनी हो जाएगी? ए मेरे राम, बेरा कोन्या के के चाले इसके दिमाग में, के के सोच जा। ए बेटा, मैं तो बूढ़ी हो जाऊंगी, पर तू सै ने, तम हो, तम संभाल लियो, फिर तमने देखना आगे का सब किमे। मैं तो संभाल लूंगी, पर मेरे एक बात समझ में ना आती, फिर ये मन्ने मम्मी कहेंगे कि भाभी कहेंगे? लागू तो मैं भाभी हैंगी ना इनकी। तू बूढ़ी हो जागी तो फिर तन्ने तो कदे दादी ना कह दे, चिंता हो रही है मन्ने तो। हाँ बेटा, इतनी तावली बूढ़ी, इतनी उम्र ना हो मेरी। 7-8 साल का, 10 साल का होगा, इतना तो ठीक ठाक ही होंगी ना मैं। तो वो फिर बेरा लग जाएगा उसने कौन मम्मी है, कौन भाभी है। हाँ, ये तो बालक है, इनने के बेरा। अच्छा तू चल, तन्ने बेड पे बैठा के आऊँ, आ फिर तेरे खातर है ना, चाय बना के लाऊंगी। ठीक। माँ, माँ। हाँ। और कितनी देर होगी बाट देखते ने उसने, खड़ी हो। कई देर होगी, रोटी बना रखी है, बोली माँ ने बुला ले। बेटा, उरे बा, मेरे तो गोली वा देगी थी। तन्ने बेरा, हाँ, मन्ने तो नींद आवा के सुत्ती है, बेरा कोन्या के हो रहा है। अरे माँ, तू बता, कई देर आओगा भाई? हाँ, तू भाई के सुपने देख ले, नू ना कहता, मेरे बेबे आ जे, तेरे पोंची बांधण आली आ जाएगी। ती बेबे आ जाओ, ची भाई आ जाओ, नू का रे माँ, एक आँख के मूंदना, हैं? ये तो मैं भी खुल के रहूंगा, मन्ने भी गेल्या नू बेरा पाट जा, हाँ भाई, मेरे भाई सै। हाँ। अरे ची बेबे आ जाओ माँ, मैं छोटा मुंह आ रहा है, रक्षाबंधन वाला दिन, ये काकी और ले, सारी के नाम इसी हैं। पोंची बांध दिया भी ना, नू 70 इतनी बाट दिखाओ है, हद तै ज्यादा मन्ने उस दिन घणी याद आओ है। और माँ, पहले तो मन्ने शर्म आओ थी, माँ, के कहेंगे गाम में, पर ठीक है माँ, जो मंजूर सै वो भगवान ने सही है। छोरा हो, हाँ बेटा। छोरी, वाह बात सै, मेरे लिए तो फायदा ही है। या तो सही कहण लाग रहा है, उसकी मर्जी आगे किसी का जोर ना चाले। अब कई तो नू है, लुगाइयां बेचारी बाट देखण लाग रही है, म्हारे बालक ना होंदे। अर अड़ा देख, ना चाहंदे भी यो काम हो रहा सै। अरे ना, घणा तकाजा ना मचावे। इब घणा दिन बाट ना देखनी पड़े, पूरा टाइम हो रहा है, कदे भी तू भाई बन सके है। मैं भी माँ, ताई वाला ने समझा दिया। वो बताओ थी उनकी रिश्तेदारी में एक महीने के भीतर वो उसकी छोरी के भी और बहू के भी और खुद के भी एक महीने भीतर तीन बालक होए हैं। तो अपने के शर्म, अपने तो अपन तो जरूरत थी। चलो ले, चल इब। उरे ले आओगी रोटी वा? आड़े ले आ दी, मंदी हालत इसी दिखा माँ तेरी की टूट जागी तू, रहने दे। ले आऊं मैं रोटी आड़े घलवा के, हैं? ठीक सै बेटा। अरे फ्रिज भर के धर रखा माँ, हैं? खा लिया करे। मन्ने कोनी अच्छा लगता किमे इब। ना, अच्छा ना लगता। मेडिकल में जाए जब अच्छा लगेगा के? कोनी जाना पड़े, तभी घरे ही हो गया था मेरे, इस बात की चिंता ना करे तू। जब तो काम करे यार दी इतना माँ तू। हाँ, ठीक सै ले, मन्ने के है, ल्याऊं रोटी आड़े ल्याऊं। ठीक सै, दूध ना ल्याइए रे। ये चीज ना खाइए, दूध तो पिया कर माँ। उल्टी पड़ जाए मेरा, तन्ने बेरा तो सही, दूध तो उबा का हो, मन्ने कदे ना पिया, या वो धक्के ते पिया दे है। तो सही है जब या के नाम है, कोई घणी बुढ़ी होके मरी होड़ी है माँ। सारे देख ले क्यूकर लागी रहे है। सब्जी में घी मिला ले पहला ही। बेरा उसने, नू तो खाऊं कोन्या मैं, हाँ, बता दे। बेरा है। सही सै। ठीक सै जा, ले आ। ठीक सै, ले आऊं। ओह, ले भाई, बालक तो खुश है, नहीं तो इस उम्र में आके बालक जामे जी, बालक तो कते मुंह सुझा लिया करें। इतनी तो टेकी राख दी ऊपर आले ने। तो मुझे लगा है पेट में कस पे दर्द हो रहा है। ओह, मैं चले जा। निशा, सुन दे कोन्या, माँ। माँ, क्या हो गया? माँ। मेरे दर्द होने लगा पेट में। बाबू। हाँ। सुनो के? क्या हो गया? मेरी माँ को दर्द हो रहा है। दर्द हो रहा है? नो लगे। हाँ तो बालक होण घड़ी आ गई। अरे बेटा मेरा निकलेगा। सुनो, सुनो, कितने गए? सुना है के यो गद्दा बिछा दे बेटी, ये नाड़ लुटा ले। तेरी माँ की हालत देख। बेटा। तो बुला के लाऊं मैं? किसने? दाई ने बुला ले, रोशनी। अरे दाई ने छोड़ दे ने। किसे ने बुलाने की जरूरत कोनी। देखो। हाँ, देख। हाँ। बाबू, या बावली कुछ है। अरे, पढ़ी लिखी बहू हमारा है। ले जा सैनी। अरे। के करे निशा? माँ, चप्पल काढ छेड़ दे सी। बाबू, पकड़ लियो ना। ले, ले, ले। हो गया तो। ओ, न्यू नहीं, एकदम नहीं। माए। अरे। बाबू, के करा है? अरे, डट जाएगा, डट जाएगा भाई, बहुत समझदार सै हमारा। इब देखिए तू। बाबू, ले। ले लो। अरे। आहा, देख। मैं मर गई। करण। बेटा, हाँ, उरे नै। देख, देख बेटा, मैं बोलूंगा, एक, दो, तीन। अरे शाबाश, जोर लगा। ले। अरे शाबाश, ए, हो गया। हाँ, जोर लगा। करण, जोर लगा। एक, दो, तीन। करण, शाबाश। चल, जोर लगा, जोर लगा। एक, दो, तीन। आई शाबाश। बाबू। हाँ। हाँ, जोर, माँ, जोर लगा थोड़ा सा और। आई, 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 हो गया, हो गया। देखा बेटा, दिया। ये लिकड़ तो आई इसमें तै। रुक जा एक बार। न्यू कोनी होया करे है थोड़ा। मन्ने बिठा। तो के करण आ गया म्हारा बीच माड़ा बजट? बस साला तेरा, इब तो पहले लड्डू खाण आ गया हो। हो गया, हो गया, हो गया। हो गया, ताली बजाओ, ताली बजाओ। हो गया, छोरा हो गया, छोरा हो गया, छोरा हो गया, ये छोरा हो गया। माँ का छोरा। अरे, ये क्या हो गया? क्या हो गया? के बात होगी वो? हैं? अब किसका के छोरा हो गया? अरे, सर पर लत लगी थी वो, के बात होगी? ये किसकी ताली बजाओ थे? तू के ताली पीट रही थी? पागल पुगल तो ना हो गए? कोई स्याणा सपेटा बुला लियो। डट जा एक बार। कान काली। के बात है बेटा? के हो गया? हैं? किसका छोरा हो गया? माँ का छोरा हो गया। हैं? के बोल रहा है? मन्ने भी सुन गई, बावली हो रही सै के? के हो गया? माँ, मैं कहूँ था ना। अरे के हो गया? इसने दवाई दुवा लिया बाबू। क्या की? न्यू कह है, मेरी माँ माँ बन गई। अच्छी बात सै। है बाबू, देखिए माँ। तो, सैनी, वो ठीक करेगी। ए, बावला हो रही सै के? बराबर के बालक हो रहे हैं। भागवान, किसे सपने देखे तू, क्यों किलकी मारे है? अरे बात सुनी, बालक सै, सपना सपना जो आ जाएगा। चल, संभाल ले। आ जा। यो ही सपना देख्या तने? सच्ची में, मैं अकेली कोन थी, उसमें थम भी थे, बाबू भी था। अर छोरा होया जब तक ठीक कोन ले जांदा मैं तने रिश्तेदारी में, तू नुए बेइज्जती करवाओगी मेरी। सपना था, मैं के सपने, करूं? तेरे सपने ने तन्ने खा लिया मैं। हे भगवान, इस सपने आणे करवा दे बाबा बंद। सुनो तो। के सुनूं? जो सच्चे में छोरा हो जाता, तो अपना तो आ गया था प्रॉपर्टी का हिस्सेदार। अरे, के सोचे है भागवान तू? अपनी सोचती तो भी बात बन जांदी रे, सपना सच्ची हो जांदा रे। तू या के सोचे है, तने बेरा कितनी बदनामी हो जाएगी। और तू न्यू कर आ जाएगी, चाह प्याऊं तने मैं। दिमाग खराब हो गया। सपने का बेरा हो है के, किसका के आ जा। वो तो शुक्र मना मन्ने माँ बालक पैदा करती दिख गई, और किमे दिख जाता। छी, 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 छी।